तोहार फोन का हैंग करो थे, तोहार फोन में बहुत सारा समस्या देखल जात है, बार बार हैंग करेल। अपना अपनी कोनो एप्लीकेशन के ओपन करबे होले दूसरा कोनो एप्लीकेशन ओपन हुई जाए, स्लो हुई जाए बा अटक जाए। तो आज कर वीडियो में कई गो सेटिंग कर बारे हमरे जानब, जेके करे कर बाद हमार फोन फास्ट हुई, हैंग नहीं करी। तो तोहरे जाने के चाहल होले वीडियो के पूरा देखबा, नहीं होले तोहरे बुझे के नहीं सकबा। तो चला देखिल जे फोन में कौन कौन सेटिंग करने से फोन हैंग नहीं करी, स्लो नहीं चली बा आटिक आटिक के नहीं चली। तो कई गो सेटिंग कर बारे जानो, जे सब सेटिंग हमरे हमार मोबाइल में जखनी कर दो तखन हमार फोन और हैंग नहीं करी, आटिक आटिक के नहीं चली, बहुत फास्ट चली। गेम खेले मन ले भी असुविधा नहीं करी। तो का का ई सेटिंग है जेके करे कर बाद हमार फोन में ई हैंगिंग प्रॉब्लम कर सलूशन निकला। तो तोरे मोर चैनल में नौतू नहा होले मोर चैनल के प्लीज प्लीज subscribe कर देबा, वीडियो के संगमन जगन शेयर करबा और वीडियो के लाइक कर देबा। ई हैंग समस्या के दूर करे के लिए हमरे हमार फोन में प्रथम setting option on के ओपन कर लो। तो सेटिंग के हमरे ओपन कर ले, करे कर बाद हमरे लोकेशन जो है सेकर में टैप करो। करे कर बाद लोकेशन सर्विस बोल के जो ऑप्शन मिली सेकर में हमरे क्लिक करो। तो मैं ऑफ करके रही खो ये दुगो ऑप्शन जेके तोहरे के ऑफ करे के लगी। तो तोहरे लोकेशन में जाए कर बाद लोकेशन सर्विस में जाबा, जाए कर बाद यहाँ तोहरे जगन वाईफाई स्कैनिंग तेकर बाद ब्लूटूथ स्कैनिंग बोल के दुगो ऑप्शन मिली, जेगो ऑन रही तो तोहरे ई दुगो ऑप्शन के ऑफ कर देबा। तो ई दुगो ऑप्शन के तोहरे एक एक करके वाईफाई स्कैनिंग इके भी ऑफ कर देबा, तेकर बाद ब्लूटूथ स्कैनिंग इके भी तोहरे ऑफ कर देबा। इके ऑफ करने से हुई ई सब ई दुगो ऑप्शन ऑफ रही होले बैकग्राउंड में इकर प्रोसेसिंग नहीं चली, इगो ऑफ हो जाए बंद रही, तो जेकर वजह से तोहर फोन हैंग नहीं करी, मिसबिहेव नहीं करी। तो ये होला फोन हैंग करने से ये प्रथम सेटिंग है कि जेके तोहरे के ऑफ कर देख लगी। तो मैं सैमसंग का डिवाइस में देखा तो यहाँ WiFi scanning off, Bluetooth scanning off कर देलो। तो तोहर दूसरा मोबाइल भी रह सकेल हुए, अलग अलग सेटिंग रह सकेल, तो तोहरे देख लेबा। ये होला प्रथम सेटिंग। तेकर बाद दूसरा सेटिंग में हमरे स्क्रॉल करके नीचे आओ, नीचे आए कर बाद battery and device care ये ऑप्शन में हमरे क्लिक करो। करे कर बाद हमरे मेमोरी में जाओ। मेमोरी में जाए कर बाद हमरे ये जो रैम प्लस है तेकर में क्लिक करो। तो तोहरे के आगे बता लो जे मैं सैमसंग कर डिवाइस में देखा तो तोहर यदि असुविधा हुई होले तोहरे बैक जाबा इस सेटिंग जे है सेटिंग कर जे ऑप्शन है तेकर में क्लिक करबा सर्च बॉक्स में, तेकर बाद रैम लिखबा। तो एके बेसी दिकदारी होए नहीं लगी, ये रैम ऑप्शन को चलावे और एक बाद तोरे क्लिक कर देबा। एक एक गो सेटिंग में जाए के तोरे के देखे नहीं लगी। तो यहाँ रैम प्लस है जेकर में क्लिक करो। करे कर बाद यहाँ मैं बढ़ा हूँ आगे बढ़ाई दियो तो तोरे बढ़ाई लेबा। तो तोहरे क्लिक करे कर बाद यहाँ रिस्टार्ट now button चल आवी। तोहरे के रिस्टार्ट कर ले लगी। तेकर बाद ई रिस्टार्ट होए कर बाद ई जे बढ़ावा रैम तेगो काम करे चालू हुई। तो मैं एखन कोनो नहीं करबो, मैं ऑलरेडी बढ़ा हूँ। तो तोरे जितना रैम तुहार मोबाइल में है और यहाँ से बढ़ावा जैसन मत 4 GB RAM है और 4 GB बढ़ाला है, नहीं 8 GB RAM यहाँ मोर फोन में हो जाए। तो जेकर कारण से मोर मोबाइल और हैंग नहीं करी, अटिक अटिक के नहीं चली। तो तोरे इके अप्लाई कर लेबा। तेकर बाद हमरे बैक चल जाब, एकदम बैक चल जाब। चेक कर बाद हमरे स्क्रॉल के नीचे आओ। नीचे आओ एक बाद हमरे डेवलपर ऑप्शन में क्लिक करो। तो डेवलपर ऑप्शन में क्लिक करे कर बाद हमरे स्क्रॉल के नीचे आओ। नीचे आए कर बाद तोरे यहाँ 3 गो स्केल मिली तोरे के, विंडो एनिमेशन स्केल और transaction animation scale, animator duration scale. ये तीनों स्केल के तोरे के कमाए देख लगी। जैसन यहाँ एनिमेशन स्केल देवाला है तो तोरे सबसे कम जितना रही सके कम के सिलेक्ट कर लेबा। बा फिर भी तोहर फोन यदि हैंग करी बोले तोरे एनिमेशन स्केल के ऑफ कर देबा। तीनों के पर कर लेबा तोहरे। तेकर बाद करके नीचे आवा। अब एक बाद तोरे यहाँ और एक ऑप्शन मिली बैकग्राउंड प्रोसेस लिमिट। ये ऑप्शन के तोहरे तोहर में बाय डिफॉल्ट स्टैंडर्ड लिमिट रही, तोहरे नो बैकग्राउंड प्रोसेस भी कर सकल बा एट मोस्ट 1 प्रोसेस इके कर लेबा। तो ये ऑप्शन के करे कर बाद तोर बैक चल जाबा। तो ये 3 गो सेटिंग करे कर बाद तोहर फोन और हैंग नहीं करी कोनो दिन बा अटिक अटिक के नहीं चली, गेम खेले के लिए भी असुविधा नहीं हुई। तो तोरे ई सेटिंग मन के तोहर फोन में अप्लाई कर लेबा और असुविधा होले कमेंट करबा, मैं तोहर कमेंट कर आंसर देख चेष्टा करबो।